नमो रत्नत्रयाय। बछलाथ्व पूर्णिमा पुन्हि थौंनिसें बुद्धया त्रिसंयोगया दिंलय् छगू हाकनं तसा जूगु दु। थ्व धइगु स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि धइगु बुद्ध जन्मया स्वंगू परिघटना नाप स्वापू दुगु। थथे धइगु 2644 दँ ज्यः सिद्धार्थ राजकुमारया कथं रुम्बिनीदेही अर्थात् लुम्बिनी वनसं सिद्धार्थ राजकुमार जन्म जूगु दिं। अले 2609 वर्ष न्ह्यः बुद्धत्व लाभ याःगु दिं। अले 2564 वर्ष न्ह्यः महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु दिं। थ्व सकतांयात श्रद्धा सुमन कथं लुमंका च्वना थौं स्वांया पुन्हिया दिनसं। थ्व हे झ्वलय् वज्रयान महासंघया न्ह्यब्वया कथं मांभाय् नेपाल मण्डलयागु नेपाल भाषाया न्हापांगु श्रृंखला वज्रयान सन्देश व वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वः ज्वना छलपोल छिकपिन्थाय् न्ह्यःने जि राजेन्द्र मान वज्राचार्य दं वइगु दु। ज्वजलपा। थौंया न्हापांगु श्रृंखला कथं थौं बुद्ध जयन्ती 2564, अले बुद्धत्व लाभ 2609 व बुद्ध जन्म 2644 दँया लसताय् थौंया न्हापांगु ज्याझ्वलय् जिं छलपोल छिकपिन्त ज्वना वइगु दु। संक्षेपं चिहाकलं शाक्यमुनि बुद्धया जीवनी। शाक्यमुनि जीवनीया न्हापांगु श्रृंखला हाकनं छकः छलपोल सकसितं जि राजेन्द्र मान वज्राचार्यया ज्वजलपा। राजकुमार सिद्धार्थ गौतमया त्रिसंयोगया दिं हाकनं छकः जिं लिसा कयाच्वना। बछलाथ्व पूर्णिमा थथे धइगु स्वांया पुन्हि बूगु दिं थनिं 2644 वर्ष न्ह्यः थथे धइगु ईसापूर्वया 623 खुन्हु। वसपोलं बुद्धत्व प्राप्त याना बिज्याःगु दिं खः। थौं हे स्वांया पुन्हिया दिं कथं बुद्धगया, अले बुद्धगया बुद्धत्व प्राप्त याना बिज्याःगु ईसापूर्व 588 सं खःसा थथे धइगु थनिं 2609 वर्ष न्ह्यः खः। थुकथं हे वसपोलया महापरिनिर्वाण थनिं 2564 वर्ष न्ह्यः खः। थथे धइगु ईसापूर्वया जू चाहिँ 544 सं खः। प्राचीन कोसल जनपदय् कपिलवस्तु धइगु छगू राज्य दु। गुगु राज्यया नगरय् छगू राजदरबार दु। कपिलवस्तुसं गुगु राजदरबारय् शुद्धोदन व महारानी महामाया देवी। कपिलवस्तु नगरया गणराज्य राज्य न्याका बिज्यानाच्वंगु खः। 65 दँ तक नं रानीया गर्भाधारण मजूगु। अले थ्व हे 65 दँया चाहिँ उमेरय् वया चाहिँ छु जुल धकाः धायेबखतय् छन्हु सब्बु चान्हय् माया देवी न्ह्यः वय्‌काच्वंगु इलय् माया देवीया म्हगस म्हान। व म्हगस छु धकाः धाःसा तुयुम्ह किसिं पलिस्वां च्वनाः वसपोल माया देवीया गर्भय् दुहां वंगु। थनंनिसें माया देवी अकस्मात छगू कथं बांलाःगु लक्षण क्यन। अले माया देवीया गर्भ दत। थुगु खँ जुजु शुद्धोदन महाराजयात माया देवीं कना बिज्यात। अले शुद्धोदन महाराजं थ्व तुयुम्ह किसिं पलिस्वां ज्वनावंगुया हुनि सीके निंतिं अबलय्‌पिं सिद्ध पुरुषपिं, अले ज्योतिष आचार्यपिन्त, ब्राह्मण पण्डितपिन्त सःतल। अले दक्वसिगु हे खँकथं छु सीदत धकाः धाःसा मायादेवीया गर्भधारण जूगु, अले गर्भधारण जूम्ह मचा राजकाजय् अर्थात् दरबारय् च्वन धकाः धाःसा चक्रवर्ती राजा जुयाः चाहिँ न्ह्याःवनीगु। तर गृह त्याग यानावनीगु लक्षण दुगु खनं चाहिँ सकस्यां चाहिँ जुजु शुद्धोदनयात कनादिल। अले थथे गृह त्याग यानाः राजकाजयात त्वःता वन धकाः धाल धाःसा संसारयात हे दुःखं मुक्त यानाः विश्वविख्यात जुइगु नं खँ कनाबिज्यात। खः, राजकुमार सिद्धार्थया जन्म 623 तत्कालीन अवस्थाय् रुमनदेही धकाः धइगु वन, अर्थात् थौंकन्हय् लुम्बिनी बगैंचा, बौ शुद्धोदन अले मां महामाया देवीया गर्भकथं लुम्बिनी वनसं जन्म जुल। व लुम्बिनी वनसं जन्म जूबलय् झंगः पंक्षीया कोलाहलपूर्ण चयन गु चाहिँ मिरिमिरि चिरचिर चिरचिर चुरचुर हाःगु झंगः पंक्षीया सःत, जीवजन्तुया सःत गुलिं म्ये ल्हाः जुन चाहिँ म्ये हाः थें सः वः। अले सिरिसिरि बसन्तया फसं गु फय् वइच्वंगु इलय् सिद्धार्थ राजकुमारया जन्म जुइ न्ह्यः अन च्वंगु पुखुलिइ माया देवीं म्वःल्हुयाः अन च्वंगु बोधि वृक्षय् ठ्याक्क यानाः ज्वं बखतय् वसपोल राजकुमारया जन्म जूगु खः। थुकिया खँ दरबारय् जाहेर जुल। दरबारय् जाहेर जुइ धुंकाः छगू कथं चाहिँ छु धकाः धाल धाःसा माया देवी थःगु थःछेँय् वनाः मचा बुइकः वनेमाःगु उबलय्‌या संस्कार खः। व संस्कार धर्मयात पालना यासें कपिलवस्तु राज्यया दरबारं थःगु थःछेँय् वंगु खः। अन महामाया देवीपाखें सिद्धार्थ राजकुमार जन्म जुल। तर दुर्भाग्य छु धकाः धाल धाःसा महामाया देवी सिद्धार्थ राजकुमारयात जन्म ब्यूगु न्हय्‌न्हु दुबलय् हे परलोक जुया बिज्यात। परलोक जुइ न्ह्यः थःकेहेँ गौतमी प्रजापतियात सःताः थः मचा जिम्मा ब्यूगु। अले गौतमी प्रजापति हे सिद्धार्थ राजकुमारया मांकथं लहिना जीवनचर्यायात न्ह्याकूगु खँ झीसं स्यूगु हे जुल। राजकुमार सिद्धार्थया जीवनय् दरबारया सुख सहल दक्वं हे प्राप्त जुल। अझ दरबार त्याग यानाः वनी धकाः धाःगु कारणं यानाः विभिन्न सुख सहलया सुविधात बिल। तर नं राजकुमार बगैंचा चाःहिउ वनीगु ला धाःसा निरन्तरता जुया हे च्वंगु जुल। राजकुमारया वैंस जाया वसेंलि अले राजकुमार सिद्धार्थ गौतमयात देवदह राज्यया राजकुमारी गोपा नाप ब्याहा यानाबीगु खँल्हाबल्हा जुल। देवदहया राजकुमारी गोपायाथाय् चाहिँ थ्व खबर थ्यंकूगु बखतय् गोपा लिपा वयाः नां यशोधरा जूगु खः। गोपां जि नाप सुनां ब्याहा याये चाहे जुइ, अर्थात् जितः ब्याहा याइम्हस्यां 64 कलां निपुण जूम्ह, पारंगत जूम्ह जुइमाः। थुकिया परीक्षा क्यने फत धकाः धाःसा जक जिं वसपोल नाप ब्याहा यायेगु धकाः धया बिज्याकथं राजकुमार सिद्धार्थ गौतमं नं 84 कलाया सम्पूर्ण कला प्रदर्शन यात। थुके धइगु अश्व चाहिँ कला, धनुर्बाण कला अथवा चाहिँ पौरुं म्हितेगु चाहिँ दक्व दक्व हे धर्म देशनांनिसें सम्पूर्ण कलात प्रदर्शन यानाः चाहिँ बिज्यात राजकुमार सिद्धार्थ गौतम। थ्व प्रदर्शन याये धुंकाः लय्तायाः राजकुमारी गोपां सिद्धार्थ गौतम नाप ब्याहा यायेगु क्वःछित। अले 19 दँया बैसय् गोपा नाप सिद्धार्थ राजकुमारया ब्याहा जुल। थुकथं सिद्धार्थ राजकुमारया गोपा नाप ब्याहा जुइ धुंकाः दरबारया विलासिता जीवन, भोग विलासय् जीवन यापन याकल, छाय्धाःसा जुजु शुद्धोदनयात वसपोल थः काय् राजकुमार सिद्धार्थयात गृह त्याग मयाकेगु कथं चाहिँ दरबार ऐश आराम कथं भुले यानाः राजकाजया दक्वं चाहिँ विद्या ज्ञानत चाहिँ बियाच्वंगु खः। तर नं छन्हु दरबारं पिने वनागु विचरण अर्थात् चाःहिउ वंगु अवस्थाय् राजकुमार सिद्धार्थं छम्ह वृद्ध व्यक्ति बुढाम्ह खन। अले छम्ह अशक्तम्ह बिरामी चाहिँ मनू खन। अले छम्ह सीम्ह सिथं यंकाच्वंगु खन। नाप नापं छम्ह एकदम हर्षोल्लासका साथ न्ह्यला न्ह्यला वइच्वंम्ह सन्यासीत नं खन। थ्व खनाः राजकुमार सिद्धार्थया मनय् धौगु जि वात। थुकथं व बुढा सु, सीम्ह चाहिँ नि गथे जुयाः अय् मस्वन। बुढाम्हय्सिया ख्वाः दक्वं ला हेहेकुं कथं चाहिँ नि व गय् जुल, थुसि गय् लुल। अनं चाहिँ नि बिरामीम्ह आया रा आत्था धकाः याः, वइत छु जुल? अले सन्यासी आनन्दं छाय् न्ह्यलाच्वन धयागुलिं राजकुमार सिद्धार्थया मनय् तसकं हे धौगु जि वाल। थ्व धौगु जि वाःगु क्रमय् राजकुमार सिद्धार्थं थ्व जूगुया कारण सत्यता थुइकेगु निमित्त 29 दँया बैसय् राजकुमार सिद्धार्थ अन्तकै भित्रय् महारानी यशोधरापाखें थः काय् राहुल नं जन्मे जुइ धुंकूगु। तर थः कलाः महारानी यशोधरा, राहुल थः काय्, अले बौ मांपिं व दरबारया सुख शैल दक्वं त्याग यानाः महाभिनिष्क्रमय् थ्व सत्यता लुइकेत वन। सी म्वाःलिगु सत्यया खोजय् चाहिँ वन। महाभिनिष्क्रमया झ्वलय् बांलाःम्ह गुरु माले ज्या राजकुमार सिद्धार्थं यात। थ्व अवस्था धकाः याः धइगु बौद्ध धर्म छगू कथं मदुगु अवस्थाय् थ्यने धुंकूगु खः ला धकाः धइगु आभास जुयाच्वंगु दु। छाय् धकाः याः धाल धाःसा राजकुमार सिद्धार्थं यदि चाहिँ नि व अवस्थाय् बौद्ध धर्म दु धकाः याः धइगु खःसा ब्राह्मण पण्डितपिंपाखें छुं नं सय्के मालीगु मखु, बौद्ध गुरुपिंपाखें हे सीकीगु खः। दरबार ला छगू हिन्दू परम्परा वा मेगु हे परम्परा जुइफु, तर पिहां वने धुंकाः नं सत्यताया खोजी वंबखतय् राजकुमारं न्हापांम्ह गुरु कथं आलार कालमयात चाहिँ नि नापलात। अले वसपोल आलार कालमपाखें चाहिँ नि आध्यात्मिक सिद्धान्त शिक्षाया ज्ञान प्राप्त यात। थुकथं आध्यात्मिक शिक्षाया ज्ञान प्राप्त याये धुंकूसां नं राजकुमार सिद्धार्थयात चित्त बुझे मजुल। अनं वयाः निम्हम्ह गुरु उद्दक रामपुत्त नाप नापलात। वसपोलपाखें नं ज्ञान प्राप्त यात। थुकथं हे प्यम्ह तक गुरुपिं नाप ज्ञान प्राप्त याये धुंकाः 6 दँ तक राजकुमार सिद्धार्थ निराहार निर्जल तपस्याय् चाहिँ नि लीन जुल। सत्यताया खोजी, छु सत्यता धकाः धायेबलय् छाय् बुढा जुइगु, छाय् सीगु, छाय् बिरामी जुइगु, छाय् सन्यासी न्हिला न्हिला जूगु, खुसी जूगु, थ्व सत्यता छु? थथे जूया कारण छु? झी सन्यासी थें हे न्ह्याबलें दुःख मजूसें वने फइ ला धइगु सत्यताया खोजी चाहिँ नि वन, सत्यता मालीगु ज्याय् वन। अनं वयाः 6 दँ तक ध्यान यानाः नं छुं हे चाहिँ नि ज्ञान, थ्व सत्य ज्ञान चाहिँ नि प्राप्त याये मफुत। थ्व सत्य ज्ञान प्राप्त याये मफु बखतय् 6 दँ लिपा अन दुपिं पासा भाइपिं दक्वं त्वःताः शरीर कुइँ व छ्यंगू जुइकाः राजकुमार सिद्धार्थ अनं बुद्धगया नापं दुगु उरुबेलाय् वन। उरुबेलाय् वनाः छगू बोधिवृक्ष वंगलसीमाया क्वय् ध्यान यायेत्यंगु अवस्थाय् अन च्वंम्ह जनपद व्यक्तिं खर लाइबिल। खर धकाः धइगु सितु घाँय् थें याःगु, गुंसिं घाँय् थें याःगु खर, तराइलय् सइगु ततःमागु। थ्व ततःमागु घाँय् लाइबिल, अले गुंसिं घाँय् थें याःगु लाइबिल धाय्‌सातं हे गुंसिं घाँय् सितु घाँय्‌लय् 84 वटा वासःया गुण दु खः। व हे इलय् जल आहार व फल आहार नं चाहिँ दान याःवल। व नं शाक्यमुनि सिद्धार्थ गौतमं ग्रहण यानाबिज्यात। अले सुजातां खीर भोजन दान याःवल। सुजातायापाखें खीर भोजन दान कयाः व नं ग्रहण यानाबिज्यात। थुकथं जल आहार, फल आहार व खीर भोजन याये धुंकाः खुन्हु तक ध्यान याःगु अवस्थाय् शाक्यमुनि सिद्धार्थ गौतम राजकुमारयात बुद्धत्व ज्ञान प्राप्त जुल। थ्व बुद्धत्व ज्ञान प्राप्त जू बखतय् अले न्हापा थन चाहिँ गु चाहिँ उरुबेलाय् वःगु इलय् वसपोल राजकुमार सिद्धार्थया पासापिन्सं थ्व वें जुल, थ्व ध्यान याये त्वःतल, थ्व तपस्या त्वःतल, थ्व चाहिँ स्यन धकाः धाःपिं खः। अय्‌जूसां नं व त्वःता वयाः राजकुमार सिद्धार्थं गु बुद्धगया नापं च्वंगु उरुबेलाय् ध्यान यात। अन गु चाहिँ बुद्धगया चाहिँ वसपोलं स्वांया पुन्हि अर्थात् बछलाथ्व पुन्हि खुन्हु, गुकियात वैशाख पुन्हि नं धायेगु यानाच्वंगु खः। थौंया दिनय् थनिं 2609 वर्ष न्ह्यः वसपोल सिद्धार्थ राजकुमारं सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त यानाबिज्यात। थःम्हं सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त यानाबिज्याये धुंकाः राजकुमार सिद्धार्थं जि बुद्ध जुल, जि बुद्ध जुल धयाः लय्‌ताया बिज्यात। लय्‌ताःगु एकछिनं हे वसपोलया ख्वाः खिउँसे च्वन। गम्भीर जुल। व गम्भीर जूगु ख्वाः लिपा वसपोलं बिचाः यात, यदि जि बुद्ध जूगु खःसा, जि थुकथं चाहिँ खुसि मनय् याइ मखु, जि लय्‌ताइ मखु। छाय्‌धाःसा मध्यम मार्गया खँ, सत्यताया खँ सीकेगु निमित्त वयाच्वनाम्ह जि थुकथं खुसि जुल धकाः धयाः बिचाः याये धुंकाः वसपोल सिद्धार्थ राजकुमार बुद्ध जुया बिज्याये धुंकूसां नं बुद्ध जूगु खः ला कि मखु, थःम्हं सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त यानागु खः ला कि मखु धकाः धयाः धइगु सीकेया निंतिं वसपोलं स्वयं परीक्षा यानाबिज्यात, स्वपरीक्षण यानाबिज्यात। थुकथं स्वपरीक्षा याःगु घटनायात संक्रमण धकाः धयाः ललित विस्तरय् व्याख्या यानातःगु दु। थ्व संक्रमणया न्हय्‌वाः तक गबलें खुसि ग्वतुला, गबलें थःगु शरीरय् चाहिँ छुं अछिं बुइका, गबलें न्यासि जक वना, गबलें मिखा तिसिना, ध्यान मुद्राय् च्वना, थथे यानाः न्हय्‌वाः तक चाहिँ ध्यान याये धुंकाः वास्तविक कथं बुद्धत्व लाभ जूगु थःथम्हं तुं महसुस यानाः अनं लिपा बुद्ध जूगु वास्तविकतायात चाहिँ थुइकाः वसपोलं थःम्हं सीकागु ज्ञानयात दकलय् न्हापां मृगदा वनया सारनाथय् बिज्यात। अले सारनाथय् न्हापा बुद्धयात थ्व वें जुल धाःपिं, अले मेमेपिं दक्वसितं धर्म देशना यायेगु बिचाः यात। थुकथं न्हापा वसपोल सिद्धार्थ गौतम जुयाः तपस्या याःबखतय् क्वँय् व छ्यंगू तक जक जुइकाः ध्यान याःबखतय् इपिं पासापिं पञ्चभद्री ब्राह्मणपिं कौण्डिन्य, बप्प, भद्दिय, महानाम, असज्जिपिन्त दकलय् न्हापां सारनाथय् धर्मचक्र प्रवर्तन यात, धर्म देशना यात। थुगु धर्म देशनायात हे प्रथम धर्मचक्र प्रवर्तन धकाः धयाः धायेगु यात। थुकथं पञ्चभद्री ब्राह्मणपिन्त धर्म देशना याये धुंकाः अनं वयाः भिक्षु संघ स्थापना याये न्ह्यः सुजाता व सुजाताया काय्‌यात नं धर्मचक्रं धर्म देशना बिल। अनं वयाः उगु थाय्‌या जनतायात नं धर्म देशना बिल। तर न्हापां धर्मदेशना संस्कृत भाषा विद्वानतय् भाषां ब्यू बखतय् अन च्वंपिं जनतां बांलाक थुइके मफुत। बुद्धयागु सम्यक सम्बोधि ज्ञानयात चाहिँ थुइकाः पालना याये मफुत, पालना याःगु मखनाः अले बुद्धं अनयागु जनभाषाय् नं चाहिँ धर्मदेशना यायेगु बिचाः यात। थ्व पण्डितपिनिगु संस्कृत भाय्‌यात त्वःताः जनभाषां धर्मदेशना याः बखतय् अन च्वंपिं सकल जनतां चाहिँ बांलाक थुल। अले बुद्ध दर्शन, बुद्ध ज्ञान, सम्यक सम्बोधि ज्ञान कथं सकस्यां पालना यात। अन च्वंपिं सकस्यां भिं जुल। थ्व हे कारणं यानाः व भाषायात हे पालना यानाः दक्वस्यां भिं जूगु कारणं यानाः थुइत थौं तक नं पालि भाषा धकाः धयाः झीसं सीका वइच्वनागु दु। थुकथं पालना याःगु भाषा पालि भाषा। बुद्ध गन गन बिज्याइ, अन अन सारिपुत्र व मौद्गल्यायन न्ह्याबलें नापनापं दइ। अले बुद्धं गन गन धर्म देशना बिया बिज्याइ, अन अन न्ह्याबलें आनन्द भिक्षु नं दइ। थुकथं धर्म देशना, न्हापांगु धर्म देशना कथं गुगु पञ्चभद्री ब्राह्मणपिन्त मृगदा वनय् सारनाथय् ब्यूगु धर्मयात श्रावक यान धकाः धयाः झीसं म्हसीका च्वना। छाय्धाःसा बुद्धं श्रवण याःगु, थःम्हं ज्ञान प्राप्त याःगु, अले मेपिन्त न्यंकूगु। श्रवण यानाः मेपिन्त श्रवण याकूगु ज्ञान जूगुलिं, अले बुद्धं गथे प्रतिपादन याःगु खः, बुद्धं गथे चाहिँ थुइकूगु खः, सीकूगु खः, अथे पालन याःगु कारणं यानाः थुकियात श्रावक यान धकाः धयाः धयावइच्वन। थ्व धइगु बुद्ध धर्मया पुनरुत्थानया जग खः। निक्वःगु कथं धर्मदेशना गृद्धकूट पर्वतय् जुल। गन भवचक्रया चाहिँ व्याख्या विश्लेषण आनन्द भन्ते सहित मेपिन्त भिक्षुगणपिन्त बिल। थन तकया इलय् गुगु न्हापांगु धर्मदेशना धुंकाः भिक्षु संघ स्थापना जुइ धुंकूगु खः। अले व भिक्षु संघयात चाहिँ गु गृद्धकूट पर्वतय् धर्मदेशना जू बखतय् भवचक्रया व्याख्या विश्लेषण जुल। थ्व धकाः धइगु छत्तु आर्य सत्ययात थुइके निमित्त हाकनं पुनर्जन्म काये म्वायेक दुःखं मुक्त जुइत ब्यूगु धर्मदेशना खः। थ्व धर्मदेशना थुइकाः सीकाः भिक्षु आनन्दं, अहो, थ्वके ला ज्ञान ला तसकं हे चाहिँ बांलाःगु ज्ञान खः, जिं बांलाक थुल धकाः धयाः धयाबिज्यात। थथे धाः बखतय् सिद्धार्थ राजकुमारं बुद्ध जुया बिज्याःम्ह शाक्यमुनि बुद्धं अझ नं थ्व बारेलय् जिं हे बांलाक मथूनि। थ्व गुह्यातिगुह्य तसकं हे गहिरोगु ज्ञान दुगु भवचक्रयात थुइकेत का मन्दः च्व धकाः धयाः मन्दः च्वका बिज्यात। भवचक्र मन्दः च्वका बिज्याये धुंकाः व भवचक्र मण्डलय् गुपति छलपोलपिन्सं थौंकन्हय् स्वया बिज्यात धाःसा दक्वय् पिने 12गू चाहिँ खण्डय् विविध घटनाक्रमत मनू जुयाः म्वाये धुंकाः जुइगु काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या जुइगुया कारणत अन क्यनातःगु दु। वयां दुनेगु चाहिँ चक्काय् च्वय्‌पति स्वंगू लोक, यो चाहिँ च्वय्‌पति स्वंगू लोक, छु लोक धकाः धयाः धाये बखतय् च्वय्‌पतिया दक्वय् न्हापां अन चाहिँ देवलोक, अन मनुष्यलोक, अन तिर्यक लोक, अर्थात् यक्षलोक। थुकथं जुल धाःसा क्वय् चाहिँ पाताल कथं कयातःथाय् अन नं स्वंगू लोक, गन कि नरक भोग याइपिनिगु चाहिँ जनावरतय् थाय् कथं चाहिँ क्यनातःगु। वयां नं दुहां वने बखतय् अले स्वर्गय् वनेगु लँ व नरकय् वनेगु लँ धकाः धयाः धाये थें अन चाहिँ क्यनातःगु धाःसा वयां दुने केन्द्रय् चाहिँ सर्प, खा व फा क्यनातःगु दु। थ्व हे खः हेतुफलया मूल जड। काम राग फां क्यनाच्वनी, द्वेष राग खां क्यनाच्वनी, अले क्रोध राग सर्पं क्यनाच्वनी। सर्पं दागा तये लात धकाः धाल ला गबलें त्वःती मखु धकाः धयाः धाइ। सुनानं उस्के याःगु भरय् ल्वायेत गुंगः चाहिँ खा चाहिँ न्ह्याबलें तंम्हसे जुयाच्वनी। अले फा यौन तृष्णा मिटे यायेत इपिं काय् म्ह्याय् मांबौ नं धाइ मखु, दक्वं उके काम रागय् तृप्त जुयाच्वनी। थ्व ज्ञानयात अन्त यायेगु निमित्त गुगु चाहिँ नि भवचक्रया सृजना जुल, अन थाय् लाक मूर्ति नं चाहिँ नि स्थापना जुल, अन थाय् लाक मन्दः नं च्वयेगु जुल। थन छगू कथं न्हूगु सिद्धान्त चाहिँ नि इत पुनर्जागृत यायेगु नि थन महायान कथं म्हसीका तःगु दःसा गबलय् मन्दः च्वयाः मण्डलय् दक्वं चाहिँ नि प्रतिबिम्बित यात, अन थाय् लाक थुइत अभ्यास याकेगु पति चिं कथं वल। थन वज्रयान नापं भचा भचा स्वापू दुगु खँ छलपोलपिन्त जानकारी बियाच्वना। खः, थुकथं हे स्वक्वःगु धर्म देशना कथं का धान्यकट पर्वतय् वंबलय् वज्रयान अर्थात् मन्त्रयान, तन्त्रयान, जन्त्रयान गुगु भवचक्रयात अभ्यास याकाः अले क्रिया व चर्याया आधारय् अन चाहिँ नि धर्म देशनात चाहिँ नि विश्लेषणात्मक व्यावहारिक ज्ञान बियाः चाहिँ नि बुद्धं बिया बिज्यात। थथे जूगु कारणं यानाः थुकियात वज्रयानयागु संज्ञा बियातःगु दु। मस्त बुइ बखतय् मचा जक धाइ, नां दइ मखु। मचा धइगु छगू नां खःसा व बौद्ध धर्म धाःथें जुल। अन वयाःयु नां धकाः धइगु काय् म्ह्याय्, व धकाः धइगु महायान धाःथें जुल धाःसा अले उयो वास्तविक छु नां तल, नाम रूप विविध अभिषेकय् तःगु नां धइथें व वज्रयान जुयाबिल। थुकथं गुगु बुद्ध जीवनीयात झीसं दुवाला वनेबलय् अन वयाः बुद्धया 45 वर्ष तक थुकथं हे विभिन्न थासय् धर्म देशनात जुल। थ्व धर्म देशनातय् क्रमय् आनन्द भन्तेयात हिमाल पारय् चाहिँ नि धर्म देशना याकेत भिक्षु संघ नापं चाहिँ नि छ्वयाबिल। आनन्द भन्तें हिमालं हिउँनं च्वापुं भन्तेपिनिगु, अन मेपिं भन्तेपिनिगु तुति नः बखतय् अन लाकां न्ह्याकेगु अनुमति बिल। आनन्द भन्तें थम्हं धाःसा न्ह्याथाय् बिमज्याः, छाय्धाःसा बुद्धं आनन्द भन्तेयात चाहिँ नि लाकां न्ह्या धकाः धयाः मधाः। थ्व छ्यन धकाः धइगु नं आनन्द भन्तें धाःकथं लाकां न्ह्याःगु धकाः धयाः धइगु व छगू प्रयोगात्मक चाहिँ नि खः। उकियात झीसं प्रयोग याकूगु थ्व छ्यनयात वज्रयान धाये छु। अथें तुं आनन्द भन्तें बुद्धं गथे धयाबिज्यात अथे धर्म देशनाया क्रमय् जक बिया बिज्यात थ्व छ्यन धकाः धयाः धइगु महायान खः। अले बुद्धं धयाबिज्याःगु थेरवाद श्रावक यान खः। आनन्द भन्तें पालना याःगु नं थेरवाद हे खः। थुकथं जुजुं वन, धर्म देशनात जुजुं वन। बुद्धत्व प्राप्त याःगु 45 दँ, 45 वर्ष लिपा छन्हु धर्म देशना व देशान्तर वनेगु क्रमय् बुद्धयात थ्व हे वैशाख वसन्त ऋतुलय् थौंकन्हय् धाइ च्यागू धकाः धयाः धाइ, उकियात सुत्त मग्ग धकाः धयाः अबलय् धयातःगु खः। च्यागू अर्थात् सुत्त मग्ग थौंकन्हय् नं 117 प्रकारया जंगली च्यागूत च्वने दु। उके मध्येलय् 70 प्रकारया जंगली च्यागूत नये ज्यूगु खःसा मेगु बाकिगु नये मज्यू विषादी। अज्याःगु हे विषादी च्यागू बुद्धयात दान बी लत। मस्यू छु विषादी खः, छु विष मदुगु च्यागू खः, मसियाः दान ब्यूम्हय्सिनं दान बिल। बुद्धं व च्यागू चाहिँ नि ग्रहण यानाः भोजन कथं ग्रहण याना बिज्यात। अले बुद्धयात अपाच्य जुल, आउँ जुइगु थालय् जुल। बुद्धं वाःचाय्का बिज्यात, आः जिगु अन्तिम क्षणत वल। अले छगू थासय् थ्यंकाः बुद्धं आनन्द भन्तेयात, आनन्द भन्ते, आः जिगु थ्व नश्वर शरीरया अन्त वल। जिं अझ नं आयु साधना याये फु, आयु संस्कार याये फु। थ्व बुद्ध ज्ञान, सम्यक सम्बोधि ज्ञानं जितः थ्व नं प्राप्त जुइ धुंकूगु दु। सुइत नं अझ नं जिगु नेतृत्व मानिगु खःसा अध्येषणा यात, आयु संस्कारया निमित्त धकाः धयाः धाःसा जि अझ नं म्वाये फु धकाः धयाः धया बिज्याः बखतय् आनन्द भन्तें ठ्याक्क यानाः छ्यं जक क्वछुत, जवाफ मब्यू, लिसः मब्यू। तर आनन्द भन्तें भचा ल्वहं च्वने धुंकाः छु न्यना बिज्यात धाःसा छलपोलया नश्वर शरीर छलपोलं त्याग याये धुंकाः पार्थिव शरीरयात गय् यानाः समाधिस्थ यायेगु। थ्व हे कारणं यानाः आनन्द भिक्षुइत स्वार्थी नं धाल, छाय्धाःसा बुद्ध धुंकाः बुद्ध ज्ञान, सम्यक सम्बोधि ज्ञान बुद्धपाखें यक्व सीका सय्कातःम्ह धइम्ह आनन्द भन्ते खः। थः नेतृत्वदायी भूमिका महासंघया चाहिँ नि जुइगु हुनिं आनन्द भन्तें बुद्धं हाकनं चाहिँ नि पुनः यो आयु संस्कार यानाः, आयु साधना यानाः च्वना बिज्याहुँ धकाः धयाः मधाः, अध्येषणा मयाः। न्ह्यागु हे जूसां बुद्धं थनिं 2564 वर्ष न्ह्यः कुशीनगर धइगु थासय् थःगु नश्वर शरीर देहयात त्याग याना बिज्यात, महापरिनिर्वाण जुया बिज्यात। थुकथं महापरिनिर्वाण जूगु 100 दँ लिपा वयाः थुकियात बुद्ध ज्ञानयात, सम्यक सम्बुद्धि ज्ञानयात दक्वं चाहिँ नि च्वये माल, थुकियात संग्रह याये माल धकाः धइगु न्हापांगु संगायन जुल राजगृहलय्। राजगृहलय् जूगु संगायनय् सुत्त पिटक व विनय पिटक पालि भाषां च्वयेगु ज्या जुल। अन गुगु महासंघ बुद्धं स्थापना याना बिज्याःगु व महासंघय् चाहिँ नि जूगु थ्व चाहिँ नि संगीति जूगु निंतिं थुइत न्हापांगु संगायन धकाः धयाः धयातःगु खः। थौंकन्हय् धायेगु खःसा एन्युअल जेनरल मिटिङ अथवा थ्व चाहिँ नि विशेष साधारण सभा, साधारण सभा धाःथें जक खः। अन नियम विनियमत नं पास यानायंकी, परिवर्तन यानायंकी धायेथें तुं हे बुद्धं चाहिँ नि देशना यानातःगु धर्म चाहिँ नि ज्ञानयात सुनां न्यनातःगु खः, न्यनातःपिं दक्वसियां व चाहिँ नि लिखितं यायेगु ज्या चाहिँ नि न्ह्यावन। अथे हे तुं निक्वःगु संगायन जुल। थ्व निक्वःगु संगायन चाहिँ नि जूगु बखतय् धकाः धइगु बुद्ध मदयाः थ्व यक्व हे लिपा, अर्थात् विक्रम पूर्व 326 थथे धकाः धइगु थौं 2077 साल खः। 2077 साल धायेबलय् 2300 वर्ष न्ह्यः, अर्थात् थ्व चाहिँ नि 2300 वर्ष न्ह्यः गुगु चाहिँ नि निक्वःगु संगायन जुल। अले निक्वःगु संगायन यानाः बुद्धं प्रतिपादन यानातःगु सिद्धान्त विनय पिटकया अन विमति दुपिं नं मनूत भिक्षु संघया यक्व हे भिक्षुपिं चाहिँ नि खनेदत। अले थुकथं विमति दुपिं भिक्षु संघयापिन्सं 10000या संख्या थःगु विमति क्यन। थ्व हे 10000या संख्या विमति क्यं बखतय् अन बुद्धया हुबहु पालना याइपिं भिक्षुपिं कम जुल। थुकथं व कम जूगु भिक्षुपिन्त हीनयानी धकाः धयाः धायेगु थाय् यात जूसा, अले 10000या यक्व चाहिँ नि भिक्षुपिन्सं थःत महायानी धकाः धयाः धायेगु यात। अन वयाः स्वक्वःगु संगायन नं जुल। स्वक्वःगु संगायनया मुख्य उपलब्धि धकाः धयाः धइगु छु धाःसा बुद्ध धर्मयात बोधगया व भारतवर्षय् जक चाहिँ नि सीमित मयाः थें विश्वव्यापीकरण कथं थुइत प्रचार प्रसार जुल। बुद्ध धर्मया विश्वव्यापीकरण जुल। थुकथं हे प्यक्वःगु संगायन नं जुल। प्यक्वःगु संगायनय् थ्व चाहिँ नि आः थ्व इस्वी संवत्‌या न्हापांगु शताब्दी थ्व छगू कथं विश्व सम्मेलन कथं हे जुल। अले विश्व सम्मेलन कथं जूगु इलय् गुगु न्हापायागु त्रिपिटकयात ताम्रपत्रय् च्वज्या जुल। थ्व ताम्रपत्रय् च्वज्या यानाः उइत संरक्षण यायेगु ज्या जूगु निंतिं हे थ्व लिखितमय् नं दिगु पन्कु दुगु अथवा थ्व यक्व तुइगु थ्व चाहिँ नि त्रिपिटक दुगु छगू महत्त्वपूर्ण गुण सम्पन्नगु, महत्त्वपूर्ण ज्या सम्पन्नगु कथं थ्व प्यक्वःगु संगायनयात चाहिँ नि काःगु जुल। खः, थौंकन्हय् 21औं शताब्दी विश्व वैज्ञानिक युग धकाः धयाः धाइ। थ्व वैज्ञानिक युगया विज्ञानं खय्‌त ला चन्द्रमा थ्यन, मंगल ग्रह थ्यन, अन मेमेगु ग्रहलय् नं थ्यंकेगु ज्या यानाच्वन। थौं झीसं थथे न्ववानाच्वनागु विश्व ब्रह्माण्डय् थ्यंके फुगु चाहिँ नि अवस्था सृजना जुइ धुंकल। थ्व अति वैज्ञानिक धाःगु 21औं सदी वयाः नं गुबलें गुबलें शान्ति, समृद्धि व विकासया खँ वइ, अबलय् अबलय् बुद्धया सम्यक सम्बुद्धि ज्ञान न्ह्याबलें हे महत्वं जाइच्वनी। बुद्धया सम्यक सम्बुद्धि ज्ञानं चतु आर्य सत्ययात थुइकाः चतु ब्रह्म विहारय् न्ह्याःवनेत षड् पारमितां पारंगत जुयाः अले 10 पारमिताय् वनाः आर्य अष्टाङ्गिक मार्गयात पूर्ण पालना यानाः न्ह्याःवनेगु, अले काय वाक् चित्त शुद्ध यानाः न्ह्याःवने फइगु, 10 अकुशलादि कर्मं मुक्त जुयाः कुशलादि कर्मय् वने फइगु बुद्धया ज्ञान, सम्यक सम्बुद्धि ज्ञान न्ह्याबलें हे उलि हे महत्वं जाल। हत्या, हिंसा, ल्वापु, महामारी न्ह्यागु हे जूसां बुद्ध ज्ञान, बुद्ध शिक्षा तसकं हे महत्वं जाल। शान्ति, समृद्धि व विकासयात थौं तक नं थ्व बुद्धं प्रतिपादन यानाः पुनर्जागृत याना थकूगु चित्त विज्ञान, पञ्च इन्द्रिययात कय्‌काइगु, कय्‌चाइगु मेगु छगू इन्द्रिय, चित्त इन्द्रिययागु तसकं महत्व खनेदत। चित्त विज्ञान थुकियात धायेत ला स्कन्ध विज्ञान खः। दर्शकपिं, अले धर्ममित्र कल्याण पासापिं, थ्व थौंया दिंनिसें थुकथं हे निरन्तर छुं विशेष विशेष विषयलय् वनेत्यनागु वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वः, न्हापांगु ज्याझ्वः छलपोल छिकपिन्त गय् ताल? सुझाव बियादिसँ, बियाबिज्याहुँ, अले थःपिनिगु छुं जिज्ञासा दःसा जिज्ञासा नं तयाबिज्याहुँ। छलपोल छिकपिन्त चित्त बुझे जूसा लाइक यानाबिज्याहुँ। छलपोल छिकपिन्सं मेपिन्त नं थ्व तसकं ज्या वइ धकाः दिया जनि ताय्‌कासा मेपिन्त नं न्यंका बिज्याहुँ, न्यंकेगु निमित्त सेयर यानाबिज्याहुँ। अले युट्युबय् अन सब्स्क्राइब यानाः जि नाप न्ह्याबलें जोडे यानाच्वने च्वनाबिज्याहुँ। थुलि हे धासें थौंया स्वांया पुन्हिया विशेष अवसरय् त्रिसंयोगया दिनय् त्रिबुद्धया गुणं सम्पन्नम्ह शाक्यमुनि बुद्धया थ्व महत्त्वपूर्णगु दिनय् त्रिभाषिक रूपं थौंया थ्व कार्यक्रमय् नेपाल मण्डलया मांभाय् नेपाल भाषां थ्व न्हापांगु ज्याझ्वः खः। आः छुं ई लिपा हे थौं हे खस नेपाली भाषा, नेपाल गणतान्त्रिक नेपालया सरकारी मान्यता प्राप्त भाषा नं चाहिँ ज्याझ्वः छलपोलपिन्त न्यंकेगु जुइ, प्रसारण यायेगु जुइ। अनं लिपा अन्तर्राष्ट्रिय संयुक्त राष्ट्र संघया भाषा अंग्रेजी नं प्रसारण यायेगु जुइ। थुलि हे धासें छलपोलपिंपाखें बाया वनेत्यना। भवतु सर्वमंगलम्।